हेलो दोस्तों, आज मैं आप मन ला बताहां दिशा के जानकारी। एकर जानकारी लगभग सब कोई ला रथे। दैनिक जीवन में छह दिशा ला ही उपयोग करथन, आगे पीछे, ऊपर नीचे, दाएं अउ बाएं। वीडियो म आप मन ला आगे मिलही चारों दिशा के नाम ला हिंदी, इंग्लिश अउ छत्तीसगढ़ी म का का कथें, दिशा ज्ञान, कते मेर कोन दिशा हर होथे, कइसे म पता चलथे, अउ चार दिशा ला छोड़ के छह ठन अउ का का होथे। त चार मुख्य दिशा के नाम हे उत्तर, दक्षिण, पूर्व अउ पश्चिम। सबले पहले देखबो इंग्लिश में एला का का कथें। तो इंग्लिश में उत्तर दिशा ला कथें नॉर्थ, NORTH। दक्षिण ला कथें साउथ, SOUTH। पूर्व दिशा ला ईस्ट, EAST। पश्चिम ला कथें WEST, waste. अब छत्तीसगढ़ी में, त छत्तीसगढ़ी में उत्तर दिशा ला कथें भंडार, दक्षिण ला कथें रक्सहू, पूर्व ला ऊती अउ पश्चिम ला बुड़ती। पूर्व दिशा ले बेर उथे अउ पश्चिम में बुड़थे। तेकरे बर शायद ए दोनों दिशा के नाम हर ऊती बुड़ती धराए हे। अब ए चारों दिशा के पता कइसे चलही कि कते मेर कोन दिशा हर होथे? त एला पता करे बर एक काम करना हे, बेरुती अन लाहू करके खड़े हो जाना हे। बेरुती मतलब जेती ले सूरज निकलथे। खड़े होए के बाद दोनों हाथ ला आजू बाजू तरफ सीधा कर लेना हे। त डेरी हाथ कोती ला कथें अब उत्तर, जौनी हाथ कोती ला दक्षिण, बेरुती अंग ला पूर्व, आघू तरफ ला, पाछू तरफ बेरबुड़ती अंग ला पश्चिम कथें। दिशा देखे हे ना भाई सरल। इहाँ दू चार ठन नवा शब्द आ गए हे, जैसे कि डेरी, डेरी ला कथें बायां, इंग्लिश में लेफ्ट साइड, जौनी ला दायां, इंग्लिश में राइट साइड। आगे के मतलब हे आघू अउ पीछे के मतलब हे पाछू। उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, ये चारों दिशा ल छोड़ के अब छह ठन अउ का का दिशा हे, ओला जानबो। त एक हर होथे उत्तर अउ पूर्व के माझा म, जेला कथें उत्तर पूर्व। एकर दूसरा नाम घलो हे ईशान। ऐसे ही बाकी के तीन दिशा हे, ओकरो नाम भी डबल डबल हे। दक्षिण अउ पूर्व के माझा म होथे दक्षिण पूर्व, एकर दूसरा नाम हे आग्नेय। उत्तर अउ पश्चिम के माझा म होथे उत्तर पश्चिम या वायव्य। ऐसे ही दक्षिण अउ पश्चिम के माझा के ला कथें दक्षिण पश्चिम या नैऋत्य। अब देखबो एला इंग्लिश में, तो इंग्लिश में उत्तर पूर्व ला कथें नॉर्थ ईस्ट, दक्षिण पूर्व ला साउथ ईस्ट, उत्तर पश्चिम ला नॉर्थ वेस्ट अउ दक्षिण पश्चिम ला कथें साउथ वेस्ट। साथ ही छत्तीसगढ़ी में, त छत्तीसगढ़ी में सेम टू सेम हिंदी में जैसे नाम हे वैसे ही हे। जैसे ईशान ला ईशान, आग्नेय ला आग्नेय, वायव्य ला वायव्य, नैऋत्य ला नैऋत्य ही कथें। आज की स्थिति में लगभग हर कोई के पास चल यंत्र हवे, मोबाइल, जेमे मैप्स अउ कंपास के मदद ले आसानी ले दिशा के पता चल ही जाथे।